हम हियो बूथ लेवल अफसर यानी बीएलओ। तो बीएलओ के काम अभी बहुत बड़ा चुनाव आयोग से मिल गलो गन्ना प्रपत्र प्रारूप बांटे के। ये जो है हर मतदाता के भर के देना है और अपन फोटो चिपकाना है। पहचान पत्र 11 गो है, 11 में से एगो पहचान पत्र भी देना है। तो बीएलओ सब घर घर जाके पत्र बांट रहा थी ना, हम भी सबके जा जा के बांट रहा लिए। इसलिए तोहनी से अनुरोध है कि जैसी प्रपत्र तोर हाथ में जाए फटाफट ओकरा पर फोटो चपका चिपका उपका के फिर बीएलओ के वापस कर देहो। इसको जो है आज की आज लौटा देना है, नहीं लौटाइएगा वोटर लिस्ट से नाम कट जीतो, समझ गए। जो भी फॉर्म है सब में सब लिखा हुआ है, पिता के नाम, माता के नाम, इपिक नंबर, सबके है, सबके। इधर भी दिनांक अथी भर के देना है। जो ये है ये 24 घंटा के अंदर एकरा जमा करना है ना। इसको अगर नहीं जमा करबो तो नाम वोटर लिस्ट से कट जीतो, बुढ़ारी में वृद्धा पेंशन ये सबसे वंचित हो जीवो, चाहे कोई लाभ रहते तो। इसलिए सब कुछ भर के वो फोटो चिपका के हमारा तुरंत के तुरंत लौटा देना है। कोशिश करो कि आज लौटा दिए। नहीं तो तोर नाम भुला गेल, तोर देखली तो आपको 2 3 4 5 6, बाप रे इतना मने लोगों को पूरा जहाँ न्योता मिलता तो बेचारा अच्छी हो ला रखा। एकरा भर के दे देना 24 घंटा के अंदर। हाँ हाँ, सबके फोटो चिपका के एकरा भर के जल्दी जल्दी दे देना 24 घंटा अंदर। अगर नहीं पढ़ा लिखो तो रोज भरवा ले हो, है ना, नहीं तो वोटर लिस्ट में नाम कट जीतो तो फिर वृद्धा पेंशन आउ पेंशन दिक्कत हो, तो इसलिए दे देना। पढ़ते अब यह है वोटर कार्ड गन्ना प्रपत्र है ना, अगर इसको जमा नहीं करबो तो नाम कट जीतो वोटर लिस्ट से। जब वोटवा देवे जाको ना 3 टा करो है जकरा में नाम कट जीतो और कोई लाभ से वंचित हो जीवो। इसलिए इसको 24 घंटा के अंदर आपको भर के दे देना है। फोटो के बगल में फोटो चिपकेबो और एकरा भरवा लेबो कोई पढ़ल लिखल आदमी से, है ना। इन्हें दस्तखत भी करे के है, दिनांक जगह लिखना है और कौन इतना में से कागज है 11 गो, 11 में से एगो प्रूफ भी देना है, समझ गए। नहीं देबो तो नाम कट जीतो। दिन रात हम सब बीएलओ हिये घूम रही सबके दे रही है। हाँ नाम कट जीतो। फिर कृष्णनंदन जखी जी, हाँ उनकर बेटिया ही हो। बेटिया खो तो ये वाला कागज जो है ले लो हो, पापा के दे देबो, ठीक ना। एकरा भरना है, भर के फिर देना है। पिक नंबर वोटर कार्ड में जो नंबर है, मम्मी पापा का नाम, यही सब तो जमा करना है। और जल्दी जल्दी भर के 24 घंटा के अंदर हमरा दे दिया। तोरा 2 घंटा हाँ के अंदर दे दो। ठीक, धन्यवाद।